नेपाल भाषा संकिपा ख्यःया विकास यायेगु आजु ज्वनाः नेपाल भाषा संकिपा संघ नीस्वंगु दु। मंगलबार येँ पत्रकार सम्मेलन यानाः नेपाल भाषा संकिपा संघ नीस्वंगु जानकारी ब्यूगु खः। पत्रकार सम्मेलनय् नवगठित संकिपा संघया संरक्षक डाक्टर शान्तवीर सिंह तुलाधर, नायः हृदय प्रसाद मिश्र, दुजः आरएम नकःमिं संघया बारे जानकारी बियादीगु खः। थ्व ज्याझ्वः भतिचा। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। उकी लिपा प्राज्ञ श्री नेपाल भाषा संकिपाया खँ ल्हायेगु खःसा सिरु संकिपानिसें न्ह्याःगु खः। उयां लिपा थौं तक वयाः यक्व यक्व नेपाल भाषा संकिपा दय्काः वयाच्वंसां व्यावसायिक रूपं न्ह्याः वने मफयाच्वंगु वाः चाय्काः नेपाल भाषा संकिपायात व्यावसायिक रूपं न्ह्याः वनेत व नेवाः संकिपा कःमिपिं नं संकिपाय् ज्या यानाः आर्थिक उपलब्धि मजूगु हुनिं मेमेगु लसताय् पलाः न्ह्याक्व दया वयाच्वन। थथे जुयाः नेपाल भाषा संकिपा लागा न्हना वनीगु खनाः जिमिसं थ्व संघ स्वनागु जुल। थ्व नापनापं नेपाल भाषा संकिपामि कलाकार, च्वमि, निर्देशकपिं भविष्यया निंतिं आर्थिक सुरक्षा यायेगु तर्जनाः कलाकार कल्याण कोष दय्काः कलाकारपिं सकसिगुं भविष्य आर्थिक रूपं ग्वाहालि यायेगु जुइ। नेपाल भाषा संकिपा विकास यानाः हलिंन्यंक नेपाल भाषा छकःयात बिजि जानाः तन मन धन बियाः झीगु नेसं संघयात न्ह्यज्याकेनु। नेपाल देश व नेपाल भाषाया सेवाय् झीसं जानाः न्ह्यज्याकेनु। नेपाल भाषा म्वाःसा नेपाःमि नेवाः म्वाइ, नेपाःमि नेवाः म्वाःसा नेपाल देश म्वाइ। थ्व संस्था जन्मे यायेत, दय्केत थुइत माःगु खर्च दक्वया निंतिं वय्कलं हे ल्हातं ध्यबा जिमिसं छकः कयागु मदु। 1,35,000 रुपियाँ थ्व दर्ताया प्रोसेसय् वय्कलं बियादिल। 65,000 आः जिं मेगु बी, व 65,000 चल्ति खाता खुला यायेगु। अले अनंलि थ्व झीगु कोष, झीसं डाक्टर साहेबं झी कोष जम्मा याये। आः गुलि गुलि जुइ थुलि धयागु मदु, कम्ति नं 1-2 करोड ला दइ धयागु आशा याये। वय्कःया सुझाव अनुसार वा बिचाः अनुसार डाक्टर साहेब यानादी फु। छम्ह मनूयाके 2-2 लाख कयाः जिं जम्मा याये। उके मध्ये दकलय् न्हापां आः 3 लाख कोषय् जिं तये धकाः वय्कलं 5 लाख, 5 लाख रुपियाँ थ्व संस्थायात तयाबियादीगु खः। अनं सुरु जुल। वय्कलं जंगु मयासें प्याखं क्षेत्रयात भ्वय् नकेगु धकाः थ्व 5 लाख तयादी। वय्कःयात झीसं लापा थानाः अभिनन्दन याये। झी डाक्टर शान्तवीर सरं चाहिँ थ्व छगू संघ दय्की झीसं चाहिँ छगू अक्षय कोष चाहिँ छगू तयार यानाः चाहिँ उकी ब्याजं प्याखं दय्कीपिन्त हःपाः बीगु, कलाकारतय्त दक्वसिनं ध्यबा दय्क झी संकिपा कःमि सकसित ध्यबा दय्क चाहिँ प्याखं दय्कूसा गथे जुइ धकाः जूगुलिं चाहिँ दक्वसिनं तसकं स्वागत याइगु खँ दु चाहिँ। विशेषतः जिपिं, जि लगायत जिगु संकिपा कःमि सकलें थुके चाहिँ तसकं लय्तायेमाःगु खँ जूगुलिं चाहिँ जिमिसं ज्यू धकाः धयाः चाहिँ थौं वयाः चाहिँ जिमिसं थौं थन आधिकारिक रूपमा चाहिँ थन घोषणा तथा पत्रकार पासापिं साथं चाहिँ पत्रकार सम्मेलन यायेत तसकं हे जिगु लय्ताःगु खँ जुल। अय्जूगुलिं चाहिँ आशा याये, झीसं थ्व संघ बांलाके। न्हाचः डाक्टर साहेबं धयादी थें झीसं झीगु भाय्‌यात अझ च्वछाये फयेक थकाये, संकिपाया माध्यमं थकाये। ज्याझ्वलय् बागमती प्रदेशया सभासदपिं हरिप्रभा खड्गी श्रेष्ठ लिसें शैलेन्द्रमान बज्राचार्य, जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, नेवाः देय् दबूया नायः पवित्र बज्राचार्य लगायतं संकिपा संघयात भिन्तुना देछानादीगु खः। मनंनिसें चाहे जूसा सक्सेसफुल जुल। मनंनिसें थ्व खालि देखावटी जक यायेगु खःसा सक्सेसफुल। दक्वसिया मध्ये चाहिँ उकित चाहिँ गय् यानाः चाहिँ सक्सेस यायेगु खः धइगु चाहिँ व दुनुगलंनिसें चाहिँ वये फय्के माल। सायद जिं जिगु हे उदाहरण बी, जि नं छम्ह नेवाःया म्ह्याय्‌मचा, नेवाःया भौमचा खः। तर जिके चाहिँ राजनीतिक यायेगु एकदमै तृष्णा। जि चाहिँ थन तक थ्यंकेगु धइगु चाहिँ जिगु दृढ विश्वास दु। सायद बिस्तारं बिस्तारं व थ्यंथें नं च्वंदिल थन तक लगे दु। जिं न्ह्याबलें नं धायेगु खः, थन तताकेहेँपिं दु। थथे थथे झीत कर्म यायेत जन्म जुइ धुंकाः झी छेँ दुने जक जा थुयाः नयेगु चाहिँ झीगु ज्या खः हे मखु। पहिलो प्राथमिकता व खः। अले व सिधये धुंकाः चाहिँ झीसं थःगु नं गय् यानाः चाहिँ न्ह्यःने बढे जुइमाः धइगु चाहिँ झीके व मवतक झीसं चाहिँ न्ह्यःने बढे जुइ फइ हे मखु। आः थ्व चाहिँ नि इन्डियन एम्बेसीपाखें चाहिँ नि खँ ल्हानाः नं स्कलरसिपया चाहिँ नि व पिने व अयो इन्डस्ट्री चाहिँ नि स्कुलय्, कलेजय् चाहिँ ट्रेनिङया लागि झीसं एडमिसन यायेपट्टि, अय्‌पट्टि चिजपिं झीसं याये ज्यू, इपिं छ्वयाः नं चाहिँ नि भतिचा याये वला। अले स्क्रिप्ट डाइरेक्टरया लागि जुल, हरेक चिजया लागि चाहिँ नि, पिने मवंक चाहिँ झीसं चाहिँ भतिचा अध्ययन अनुसन्धान मयाकं चाहिँ फइ मखु। अय् टिम छगू नं चाहिँ नि, तयार यानाः चाहिँ थ्व राज्यं चाहिँ नि याके माःगु छु थ्व ज्यापिं धयो। थ्व कोषया लागि नं चाहिँ वास्तवय् धायेमाल धाःसा राज्यं याये माःगुपट्टि दायित्वपिं खः। तर राज्यं यायेत चाहिँ नि यो योजना चाहिँ नि माः का थुके। मला योजना प्रपोजल रूपय् चाहिँ झीसं स्ट्रङली चाहिँ तये फत धाःसा व चिज चाहिँ नि झीसं चाहिँ नि राज्यपाखें चाहिँ नि काये फइ। छाय् धाःसा आः थ्व कलाकार चाहिँ देशया लागि चाहिँ झीगु गहना धाइ। आः थ्व चिज चाहिँ रिजनल फिल्म चाहिँ गय् यानाः चाहिँ नि इन्डिया थ्व चाहिँ मेमेगु हिन्दी फिल्म चाहिँ नि वर्ल्ड वाइड इमिगु ला आर्थिक मेरुदण्ड जुइ खः नि सा। तर देशया मेरुदण्ड जुइ खः धाःसा थ्व चाहिँ नि झीगु संकिपा, नेवाःतय् संकिपा नं चाहिँ नि गय् यानाः चाहिँ थ्व सम्पदा इपिं चाहिँ आर्थिक स्रोत चाहिँ नि झीगु देशया पट्टि मेरुदण्ड जूगु थ्व टुरिज्मया हिसाबं धाल धाःसा आः झी नेवाः संकिपा नं चाहिँ नि व कथं हे चाहिँ नि थ्व चाहिँ नि जुइ धयागु पट्टि किसिमया पट्टि चाहिँ झीसं प्रस्ताव तये फय्के माल। इमित अय् विषयलय् चाहिँ नि छलफल याये माःगु चाहिँ एकदमै चाहिँ आवश्यकता छ। एकताया बल खः धकाः झीत मचांनिसें स्यनातयागु, तर तःधिकः जुल धाःसा झी ल्वाइ। एकता झीत म्वाःल वनीगु। एकदम छु जुइ खः मस्यू, झी घमण्ड जुइ वा छु जुइ, तःधिकः जुल कि। अले दक्वसिबय् मिले जुइमाःपिं दक्वसिबय् चाहिँ लपख्यप यानाः छुटे छुटे जुइ। थ्व चाहिँ नेवाः देय् दबुलिइ च्वने धुंकाः जिं दक्वसिबय् अप्वः अनुभव याना। दक्वसिबय् छप्पँ जुइमाः धकाः दय्कागु संस्था दुने नं स्वस्वं वने, अन हे गुलि कुचा दु, गुलि कुचा दु। इमित चाहिँ कःघायेत थाकु। तर न्ह्यागु थजूसां नं जब संगठित जुयाः न्ह्याः वनेगु कुतः याइ, इमित चाहिँ ग्वाहालि यायेमाः धकाः जिगु न्ह्याबलें धारणा खः। अय्‌जुयाः नं आर्यन जु नाप ला पटक पटक खँ जुयाच्वंगु खः, झी छकः नापलाये माल, नापलाये माल ला खँ यक्व जुल। कार्यक्रमय् जक नापलायेबलय् खँ जुइ, नापलायेगु ज्या चाहिँ गबलें नं मजुल। थौं चाहिँ थन नं कार्यक्रमय् जक नापलात। धात्थें नेवाः देय् दबू नापं च्वनाः नं थथे सहलह ब्याकेगु ज्या चाहिँ याये आवश्यक थें जिं खना। वय्‌कःपिन्त सम्मान यायेगु ज्या आशा याना। उकी लिपा न्हय्‌गू झ्वलय् आः राजु यक्व यक्व सुभाय्। अले मेपिं पासापिं मखनानि। हनेगु झ्वलय् ज्याझ्वलय् पत्रकारतय्‌सं न्यंगु न्ह्यसःया लिसः ग्वसाः खलःया दुजःतय्‌सं ब्यूगु खः।